विष्णु मंगलाय, ध्वजा मंगलाय, पुंडरीकाक्षाय मंगलाय तनोहरि। গুরুকে তাহলে বলা হচ্ছে বিশ্বানি দেব, এই বিশ্বকে যিনি ধারণ করে রেখেছেন, এই ব্রহ্মাণ্ডকে ধারণ করেছেন, উনি হচ্ছেন কে? ব্রহ্ম। কে হচ্ছেন? সেই ব্রহ্ম দ্বারা সৃষ্টি, জন্মদাতা। সেই আমাদের শরীরটা কি দিয়ে তৈরি হয়েছে? পৃথিবী কি আছে? পৃথিবী আছে, আকাশ আছে, জল আছে, আগুন আছে, আর আর কি আছে? পঞ্চম, হ্যাঁ, আর বাতাস আছে, পাঁচটি। এই পাঁচটি ভিতরে যেটা সৃজনের শক্তি আছে, এই যে হারে গাছের একটা শরীর তৈরি হচ্ছে, তার ভিতরে যেটা আত্মা আছে সেটা হচ্ছে ব্রহ্ম, সেটা হচ্ছে গুরু। গুরু কোনোদিন বিনাশ হয় কি? ঈশ্বরে কোনোদিন বিনাশ হয়? হয় না। কার বিনাশ হয়? যদি আমরা গাছটা কেটে দিই তাহলে গাছটা মৃত্যু হয়ে যাবে, কিন্তু সেই আত্মাটা মৃত্যু হয় না। সেই হারে সকল, সে বাঙালি হোক, বিহারি হোক, মারওয়াড়ি হোক, বা যাকে বর্তমানে আমরা বলতেছি আদিবাসী আছে, ওরাও আছে, মুন্ডা আছে, খাড়ি আছে, এটা জাতি আছে, এটা বিনাশ ঘটবে, এটা শেষ হয়ে যাবে, ভাষাও শেষ হয়ে যাবে, কিন্তু আত্মাটা শেষ হবে না। এটা হচ্ছে গুরু ব্রহ্মা। আর এটাকে যিনি এটা ভিতরে ধারণ করে রেখেছেন, আর তার মাধ্যমে দ্বারা আমরা গুরু ব্রহ্মা গুরু বিষ্ণু, বিষ্ণুকে যিনি ব্রহ্মা উনি তো বিষ্ণু, উনি আছেন। তারপরে আমি এই দেহটাকে নড়াচ্ছি, আপনার সঙ্গে কথা বলতেছি, দেখতেছ আমি গুরু, উনি শিষ্য, উনি মা, উনি বাবা, ইনি ছেলে, ইনি পিসা, ইনি পিসিমা, ইনি জেঠিমা, কাকা, बड़ा बड़ी, इमा नाही रिश्ता नाता ही। जब ये पालन करेल, जब ओके रक्षा करेल, तो ओके ही के नारायण विष्णु। अगर ओहे शरीर से जब निकल जबी तो वो विष्णु नखे, वो काहे के एक ठो मरल शरीर, डेड बॉडी। तो गुरु ब्रह्मा गुरु विष्णु, विष्णु रूप में पालन करे। आ गुरु देवो महेश्वर, गुरु गुरु के ही के जे हमनी मन महादेव पार्वती कहे, कोई शिव कहे, शिव महादेव पार्वती, কেউ শঙ্কর কয়, কেউ ভোলে বাবা কয়, কেউ পাগলা বাবা কয়, কেউ পাগলা ঠাকুর কয়, নানান 108টা নাম শিবের, হাজারো নামও আছে। প্রকটেশ্বর মহাদেব বলে, তিনি প্রাকট্য আছেন, তিনি দেখা যাচ্ছেন, তিনি কথা বলতেছেন, তিনি আমাদের ভালো মন্দ কোনটা ভালো কোনটা মন্দ সেই তত্ত্ববোধটা করিয়ে দেন। যে तत्वबोध के बता देवे हमने के कौन करे से अच्छा होगी, कौन जीवन में लाभदायक ही, के कैसे जिए के लगी, कैसे बेटा बेटी के पाले के लगी। ई हमने के ई नश्वर शरीर में जब हमने हमारा ज्ञान में रही, नशा में, दारू में, जब जीव हत्या करत रही, मछली के हत्या करत रही, अंधाधुन ई कर लेवत रही, तो उस समय हमने क्या ज्ञान रहे जे ई तीनों के बता देवे तो महादेव रूप में रक्षा करे नी कि ओहो मोर बेटा बेटी आहे, मछली भी मोर बेटा बेटी आहे, बकरी भी मोर बेटा बेटी आहे, तो इके भी रक्षा करे के लगी। जैसे तोहनी मन पर रक्षा करब, तो गुरु के काम ही के ई तीनों तत्व के बताना। ये तीनों तत्व के बता के जे परम तत्व के बताए कि तो क्या हिस, तो मैं परमात्मा के बेटा हूँ। मैं मानसो जीव लोके जीव भूत सनातना। ये आत्मा ही सनातन ही के, सनातन हिंदू के ही के ये आत्मा। आज कोई शरीर में बीमारी आवेल, व्याधि आवेल, रुपया नहीं रहन, पैसा नहीं रहन। नौकरी नहीं मिले तो घूस देवे के जाए, परंतु आत्मा कभी कोई के घूस नहीं लेवेल। आत्मा कभी कोई के लालच में नहीं जाए। आत्मा कभी कोई के मन के बहलावे में नहीं जाए। आत्मा कोई के महल के सुख के नहीं चाहे। आज हमने मन इतना चकाचौंध, मोके माला पिन्हाए, इस शरीर ही के जे ईर्ष्या करे कि मोहन उतना बड़का मंच पे बैठे बा, शिष्य मन के ऐसन बैठा दही, वो गुरु माता हुआ नहीं बैठली, अपमान हो जबी, मोर इज्जत डाउन हो जबी। इके आत्मा के कोनो लेना देना नखे। ये तोहने में जितना दान दिया, वो आत्मा के मोर जरूरी नखे, परंतु मोर जे ई आँख ही के, कान ही के, ई जे शरीर ही के, ई बॉडी ही के पांच तत्व के बनल मरल शरीर, ऊ बोला जब तक वो आत्मा ही के तब तक बात करत थी। वो ईर्ष्या करात थी कि मोके धन लगी, मोके कपड़ा लगी, मोके मंच लगी, मोके भी माइक बोले के लगी देता। ई इच्छा चाहे आ ई इच्छा ही आदमी के नर्क में भी ले जाए। ई इच्छा आदमी के नशा करवाए। ई इच्छा आदमी के भाई भाई के लड़वाए। यहे इच्छा आस पड़ोस में झगड़ा करवाए। यहे इच्छा अपन धर्म के भी परिवर्तन करवाए, यानी धर्मांतरण करवाए। कहेला जी धर्म में सुखी न हो, वो धर्म में चल जाबो। ई गुरु मोर अच्छा नहीं रहे, वो गुरु में चल जाबो। आज तोहनी मन जे हिया बैठ, ई कोनो स्वामी रामानंद दास जी महाराज जी के कृपा से मिली। मैं तो 2 दिन के मेहमान, कितना दिन से हो सके तो 4 साल, 5 साल, 6 साल ऐसा हो भी परिचित की, परंतु जे हिया के महंत जी के जे आत्मबोध करालक, कैसनो कई है, गुरु गुरु में भेद है, गुरु गुरु में भाव, सोई गुरु नित बंदिए, जासो पाया राम। कबीरा, जासो पाया राम। कबीरदास जी के जीवन में एक ठो रहलक, "राम राम कहो बच्चा, राम राम कहो।" ओकर गुरु के इतने मंत्र रहे। आ कबीरदास जी सारा जीवन जे भी कबीर पंथ।